खडर पुलिस दहशतगर्दी की कोशिश नाकाम बणाए छॾी आहे। खडर थाणे की हद में नवाज़ डायरी फाटक वटि ईंदड़ मुसाफ़िर ट्रेन के उड़ाइण की कोशिश नाकाम बणाई वई आहे। ख़बर अवांखे ॾियूं पिया नवाबशाह मां। खडर पुलिस दहशतगर्दी की कोशिश के नाकाम बणाए छॾियो आहे। खडर थाणे की हद में नवाज़ डायरी फाटक वटि ईंदड़ मुसाफ़िर ट्रेन के उड़ाइण की कोशिश के पुलिस नाकाम बणाए छॾियो आहे। अपडेट कयूं पिया नवाबशाह मां। खडर पुलिस दहशतगर्दी की कोशिश नाकाम बणाए छॾी आहे। अवां ताईं ख़बर पहुचायूं पिया। खडर थाणे की हद में नवाज़ डायरी फाटक वटि ईंदड़ मुसाफ़िर ट्रेन के उड़ाइण की कोशिश नाकाम बणाई वई आहे। नवाबशाह वेझो दहशतगर्दी की कोशिश के नाकाम बणाए दियो आहे। खडर थाणे की हद में नवाज़ डायरी फाटक वटि ईंदड़ मुसाफ़िर ट्रेन के उड़ाइण की कोशिश कई वई आहे। अवांखे आगाह कयूं पिया नवाबशाह मां। खडर पुलिस दहशतगर्दी की कोशिश नाकाम बणाए छॾी आहे। खडर थाणे की हद में नवाज़ डायरी फाटक वटि ईंदड़ मुसाफ़िर ट्रेन के उड़ाइण की कोशिश के पुलिस नाकाम बणाए छॾियो आहे। तफ़सील वठंदासीं नवाबशाह मां। एके डायरी खां एके आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? जी एके आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? पुलिस पारां दहशतगर्दी की कोशिश नाकाम बणाई वई आहे। जी बिल्कुल जेको आहे नवाबशाह पुलिस दहशतगर्दी की कोशिश नाकाम बणाए छॾी आहे। CI इंचार्ज मुबीन परियार ऐं SHO खडर सैफुल्ला बुगियो पारां ए सेक्शन थाणे ते हंगामी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो त पुलिस जासूसी रीत ख़बर पई त खडर थाणे जी हद में नवाज़ डायरी फाटक वटि ईंदड़ मुसाफ़िर ट्रेन ते दहशतगर्दी फैलाइण हमलो करण लाइ स्टैंड गन मार्टर गोला फिट कया विया आहिनि, जंहिं ते पुलिस पहुची दहशतगर्दी की कोशिश नाकाम बणाइण जवाबदार माजिद किरियो खे गिरफ़्तार कयो वेठो। जॾहिं संदसि साथी टे फरार थियण ख़राब थी विया आहिनि। इहो ॿुधाईंदा त उन केस जो जेको आहे माना खडर थाणे ते दाख़िल कयो वियो आहे। ॿिए पासे ॾांहुं वधीक ॿुधायो वियो त जवाबदार माजिद अली उर्फ़ बबलू किरियो गॾु जेके टे साथी आहे दरिया ख़ान त ए सेक्शन थाणे जे हद में हिकु महीनो अॻु जेको आहे सोसाइटी लिंक रोड ते सर्किट हाउस ते हिन ग्रेनेड जो जेको बम धमाको थियो, जंहिंमें राहगीर अतीकुर रहमान उर्फ़ शानी ज़ख़्मी थियो, जंहिंजो केस पुलिस जी मदद में ए सेक्शन थाणे ते दाख़िल आहे। उहो बि हिननि जेको आहे कयो हुयो। जी ठीकु आहे, महिरबानी अवां जी तफ़सील आगाह करण लाइ।